तो सब्सक्राइब कीजिए हमारा यूट्यूब चैनल शब्बीर शायर को और बेल आइकन की घंटी ऑन कर दीजिए और लाइक भी कर दीजिए दोस्तों। अगर अच्छा लगे तो वीडियो कमेंट में ज़रूर लिखना। ये हंसी मजाक के लिए वीडियो बनाया गया है, सिर्फ हंसी मजाक के लिए दोस्तों, आप कोई दिल पर ना ले। मिन्ना चटनी पसंद है। हूँ चटनी में मानी खाऊं तो मिरी कोरे खाऊं तो कोरी मिरी मने घणी पसंद है। बाजरी रो ठंडो टुकर, रातो को सुकोड़ो टुकर। उहाँ रब रध्या ने मने पसंद आई कोनी, आँख में पट्टी बधी आई, जो रब मते नाख्या छोरा बेड़ा थे। अरे अबा की बनायो आज? कई रब बड़ी बनाई है, की करे हुए? तो चलो ठीक है, मजो आसे बढ़िया खाण में, इंटरेस्ट आसे। अरे तो वो ईज कोनी, तीजो ने अटो भिजाए खादो। अरे ये कई, हाँ, सागी, सागी है, सागी। रोज तिना कां दो अटो भिजाए खाऊं दो, तिना की लगे हो तो, तू की जरूरी से बरे। और मां जो धंधो ज मां दिल तो कहे हूँ, अटो, रब, अड़ी रदे खाऊं कोनी। पहली रात में मिरे खादे ने की भूसा आंखें गटी में। हाँ? तिन्ना आगे के मरे। अरे से ओए पहली रात में जागा फूसा कड़े आंखें अड़े तो कड़ा वात बिटे रुके फूसा आंखें, आंखें फूसा तो कड़ा वात छदे छदे। तो थाली उरी दे रबरी भरायो। उरी दे। ले जाऊं रबरी भरायो। अरे तू कौन हो रे? ये थाली मां जी है। रब तू की खासी में रहूं? कौन है तू? सागी फैक्ट्री में कम करां दो। अब अज रब मिली कोनी की और कहीं हूं। मने पतो अज रब मिली कोनी। हमें सही सही हमें आप बिने भेड़ा थे खाऊं परी सही रात है। और खींदी, मिना और खीं दी। मतले बारे में छठी नु तो बेड़ा ध्यान की आपी। याद है? याद कर। अरे तू बात यार की बाई चले वे बीजी है, छड़, हल छड़ छड़, ए ले जा, हल, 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 मोड़ो थियो, मोड़ो थियो। अरे किलो करे, आरो, आरो, मानी खाने, मानी, तंबू मानी चालू थी, पुठिया तंबू मानी खा रहे, छेको, छेको, पछे मानी खाए पर कोई अपन टीम मिले, पुठिया, पुठिया भाई, पुठिया बस मानी खा रहे, छेको, आरो।